તો આબુરોડ પાલિકાની ચૂંટણીમાં નામાંકન બાદ અરજીની ચકાસણી કરવામાં આવી હતી જેમાં કુલ છોતેર આવેદનપત્ર નામંજૂર કરવામાં આવ્યા હતા આવેલી અરજીઓમાં એવા લોકોનો સમાવેશ હતો જેમણે બંને પાર્ટીઓમાં અરજી કરી હતી પરંતુ પાર્ટીનો નિશાન પ્રાપ્ત થયો ન હતો નામાંકન દરમિયાન તહસીલ કેમ્પસમાં ભારે ઉત્તેજના ભર્યું વાતાવરણ જોવા મળ્યું હતું આ દરમિયાન કોંગ્રેસ અને ભાજપના અધિકારીઓ ઉપસ્થિત રહ્યા હતા અને અગિયાર ડિસેમ્બરે આ બરોડ પાલિકાની ચૂંટણી યોજાશે શહેરમાં ચૂંટણીને લઈને શરદીની સિઝનમાં ગરમ માહોલ જોવા મળી રહ્યો છે બંને પક્ષો પાલિકામાં પોતાનું બોર્ડ बनावानों दावों करी रहा बना भारतीय जनता पार्टी सभी 40 वार्डों के अंदर इस बार चुनाव लड़ रही है और इस बार हमारा जो टिकटों का वितरण हुआ है बहुत ही अच्छा हुआ है हमने सभी वर्गों के लोगों के सभी समाज के लोगों को टिकटें दी है प्रबुद्ध जितने भी प्रबुद्ध समाज है उन सभी को हमारे तरफ से चुनाव लड़ रहे हैं ये चुनाव हम लोग हमारा पिछला वोर्ड था हमारा भारतीय जनता पार्टी का ही था उसके द्वारा जो विकास कार्य किए हैं उन्हीं मुद्दों को लेकर हम वापस इस शहर की जनता के बीच में जाएंगे और हमारा मुख्य विषय यही है कि हमने जो काम किया है काम काम के नाम पे विकास के नाम पे वोट मांगेंगे देखिए अभी लगातार यहाँ गत सत्रह साल से भारतीय जनता पार्टी का विधायक जीत रहा है सांसद भी भारतीय जनता पार्टी का जीत रहा है पिछले पाँच साल से बोर्ड भी भारतीय जनता पार्टी का है लेकिन नालियाँ आटी पड़ी हैं कचरे के ढेर लगे हुए हैं मोहल्लों में रोड लाइट नहीं है कई मोहल्लों में पीने के पानी की सुविधा नहीं है यदि कांग्रेस पार्टी का बोर्ड बना तो जन समस्या की तत्काल सुनवाई और त्वरित निस्तारण का हम वायदा करें